कहीं हो तू मम्मी के फोन करे का कलू के बेटवा तोरे गुलाम है तू। कहबो ना गुलाम है हूँ त हमारे को बात माना हूँ, सब बात उनके करित रहा हूँ। तो काहे ना मानवे, हमार माए है, तोर बात मानी तो बड़ी बढ़िया, अब माए के बात माने तो गुलाम हो गई है। तो बीवियों के तो गुलाम सब कह सकते कि बीविये के बात माने तो हमार माए के खिलाफ एक सब तू ना बोल सका। सुन ल, हमरा जितना बोले ला तू बोला, हमार माए के खिलाफ मत बोला। हमरा वो पोस पाल के बड़ा करके, तोरा तो पोसल पालल मिल गई ना तू भला पोसल पालल मिल गल, हमार मैया बिना पोसले पाले तोरा ही चला दल के हल। तो तोर मैया के हम कभी कुछ बोले गेलियो है? तोर बात मानी तो तोर मैया ला बढ़िया दामाद हो गई, हम अपन माए के बात माने तो माए के गुलाम हो गई से ना। दोहरा नीति हमरा जुन मत कर, गुलाम ही है हम। हमरा से जितना लड़ेला हो लड़ ले, लेकिन हमार माए के खिलाफ एक शब्द ना बोल सका। लिख के दे दे छियो, अगर चुने के रहतो ना तोरा हमारा माए में, तो हम माए के पहले चुनबो। चलते हमेशा हमार माए के पीछे मत पड़ल रह।